जय झूलेलाल। अगर तव्हां सभई सिंधी भावर ऐं भेनर जी इहा इच्छा आहे त मां हिन चैनल ते सिंधी कथाऊं अपलोड करियां त तव्हां सभई मुंहिंजो वीडियो पूरो ॾिसंदा कयो, लाइक कंदा कयो, शेयर कंदा कयो, कमेंट में जय झूलेलाल, ओम नमो भगवते वासुदेवाय ज़रूरु लिखंदा कयो। अॼु मां तव्हांखे ॿुधाईंदसि विस्पति देवता जी कथा, वीरल देवता जी कथा, बृहस्पति वार जी कथा सिंधीअ में। कथा हिन तरह आहे। हिकिड़ो शाहूकार माल जा गोराब भराए परे परे विलायत में वापार करण वेंदो हो। उतां जेको अखीचार धन कमाए ईंदो हो उन सां कुटुंब जी पालना कंदो हो ऐं दान कंदो हो। पर हुन जे ज़ाल खे इहा ॻाल्हि न वणंदी हुई। हिकिड़े ॾींहुं उहो शाहूकार वापार करण लाइ विलायत वियो हो। हुन जे परपुठ विस्पति देवता साधुअ जो रूप धारे हुन जे ज़ाल खां अची भिख्या घुरी। माईअ चयुसि त स्वामी, मां त दान करे करे कक थी पई आहियां। हाणे अहिड़ी का कृपा करियो जो मुंहिंजो धन नास थी वञे। साधुअ चयुसि त चङो, ईअं ई थींदो। हाणे तूं हीअं कर, 7 विस्पतियूं पोलो पाए, खार चाढ़े, कपिड़ा टहिकाए, तेल मेट सां सनानु कर ऐं मांस मच्छी वरताए त तुंहिंजो अगर तगर नास थी वेंदो। एतिरो चई साधु हलियो वियो। माईअ अञा 6 विस्पतियूं ईअं कयो त माईअ जो समूरो धन नास थी पियो ऐं माई पाण बि परलोक पधारी। होॾां शाहूकार जेको माल जा जहाज भराए घर पे आयो, उन्हीअ जा सभु जहाज सामान समेत समुद्र में बुॾी विया। पाण तख़्तनि ते चुंबड़ी मस मस अची कंधीअ ते पहुतो। घर में अची छा ॾिठाई त समूरो माल अङर भितर थियो पियो आहे। तंहिं ते धीणस खेनि सॼी वार्ता करे ॿुधाई। धीअ खे दिलदारी ॾेई पाण भगवंत जे भाणे ते राज़ी रही काठियूं करे पंहिंजे हयाती जा ॾुखिया ॾींहं पियो गुज़ारींदो हो। हिकिड़े ॾींहुं धीणस पीउ खे लीलाए चयो त बाबा, अॼु ॾुध खाइण ते दिलि थी आहे, पर हुन वटि ॾुध करण पैसो किथे हो। हुन खे सखणा दिलासा पियो ॾींदो हो। हिकिड़े ॾींहुं उन्हीअ चिंता में जंगल में वञी वेही रहियो त वीरल भॻवानु साधुअ जो रूप धारे हुन वटि आयो ऐं उन खां उदास थियण जो सबबु पुछियईं। शाहूकार उन खे समूरी कथा करे ॿुधाई। कथा ॿुधी साधुअ चयाईं त भाई, तुंहिंजे ज़ाल विस्पति ॾींहुं वीरल भॻवान जो अपमान कयो आहे, जंहिं करे तुंहिंजी हीअ हालत थी आहे। हाणे तूं मुंहिंजो चवणु मञे, विस्पति ॾींहुं विस्पति देवता जे कथा जो पाठ कर। पाठ कंदो कर, टके जी कारी ड्राख ऐं भुॻड़ा घुराए जल जे लोटे में खंडु चपटी विझी पाणी पीअंदो कर ऐं सॼी संगत खे बि उहो अमृत ऐं सेसा विराए ॾींदो कर त प्रभु तुंहिंजूं सभु मनोकामनाऊं पूरन कंदो। ईअं चई साधु हलियो वियो। वरंदी विस्पति आई। शाहूकार दस्तूर मूजिबि जंगल मां काठियूं करण वियो। उन्हीअ ॾींहुं हुनखे काठियुनि मां 2 टका वधीक मिलिया, जंहिं मां टके जो ॾुध वठी पंहिंजे धीअ जी दिलि पूरी कयईं। बाक़ी जेको टको बचियसि उन जी कारी ड्राख ऐं भुॻड़ा वठी विस्पति देवता जी कथा करे उहा सभिनी खे विराए पोइ पाण बि खाधाई। उन ॾींहं खां वठी उन्हनि जो दुख दूर थियो। सुख सां बि विस्पति बि आई, पर उन्हनि खां उन्हीअ ॾींहुं कथा करण चित खां भुली वई। उन्हीअ ॾींहुं शहर जे राजा वॾो यज्ञ करायो हुयो। सॼे शहर जा माण्हू उते खाधो खाइण विया हुआ। हीअ शाहूकार बि धीअ खे वठी उते कुझु देरि सां वञी पहुतो, जंहिं करे राजा हुननि खे पंहिंजे घर में रसोई खाराई। जॾहिं हू भोॼन करे उथिया, तॾहिं राणीअ जी नज़र वञी किलीअ ते पई, जाते हुन जो 9 लखो हार टंगियो पियो हो। छा ॾिसे त 9 लखो हार आहे ई कोन। हुन खे पक थी त मुंहिंजो 9 लखो हार पीउ ऐं धीउ खणी विया आहिनि। सो राजा खे चई ॿिन्ही खे खणी क़ैद करायईं। जेल में धीउ ऐं पीउ ॾाढा परेशान थिया। वञी उते वीरल भॻवान खे यादि कयऊं।
वीरल भगवान साधुअ जे रूप में दर्शन ॾेखारे चयुसि त तव्हां अॻीअ विस्पति ते वीरल भगवान जो अपमान कयो आहे। हाणे हीअ जेका बि विस्पति ईंदी तव्हांखे जेल जे ॿाहिरां टको लभंदो। उन्हीअ मां टके जा भुॻड़ा ऐं ड्राख वठी कथा बि कजो ऐं सेसा विराए सभिनी खे अमृत जल बि पीआरजो। तव्हांजा सभई दुख दूर थी वेंदा। एतिरो चई साधु अलोप थी वियो। वरी ॿी विस्पति बि आई। जेल जे ॿाहिरां बराबरि टको हथ लॻो, पर शइ किथां अचे। हिकिड़ी माई उतां लंघे पई वेई। उन्हीअ खे सॾु करे ड्राख ऐं भुॻड़ा वठी अचण लाइ चयो। हुन माईअ अभिमान में भरिजी चयो त अॼु मुंहिंजे पुट जी शादी आहे, सो मां त कपिड़ो वठण थी वञा। वरी ॿी माई उतां लंघी। शाहूकार उन्हीअ माईअ खे बि सॾु करे साॻी ॻाल्हि चई। हुनीअ माईअ जो उन्हीअ ॾींहं को पुटु मरी वियो हो, जंहिंजे कफ़न जो कपिड़ो हूअ बाज़ार मां वठण पई वेई। पर वीरल भगवान जो नालो ॿुधी हिकदमि अवल हुननि खे टके जा ड्राख ऐं भुॻड़ा आणे ॾिनई ऐं पाण बि उते वेही विस्पति देवता जी कथा ॿुधाई। कथा ॿुधी सेसा ऐं अमृत वठी जॾहिं घर ॾांहुं वञण लॻी तॾहिं रस्ते ते पंहिंजे पुट जी काई वेंदी ॾिठाई। हुन काई खणण वारनि खे तरसाए चयो त पहिरियां ई मूंखे पंहिंजे पुट जो मुंहुं ॾेखारियो। काई धरतीअ ते रखी बालक जो मुंहुं खोलियऊं। माईअ अमृत ऐं सेसा खणी पंहिंजे मोल पुट जे मुख में विधो त वीरल भगवान जे बाझ सां उहो बालक श्री राम चई हिकदमि उथी खड़ो थियो। होॾां जंहिं माईअ जे पुट जी शादी हुई सो वीरल भगवान जे नाले खां बेमुख थियो हो, जंहिं करे घोड़ीअ ते चढ़ी जॾहिं टिवाटे ते पहुतो तॾहिं घोड़ीअ अड़ी हई ऐं हू धू वञी पट ते पियो। अहिड़ी त चोट लॻसि जो मिंटनि में मरी वियो। पोइ वीरल भगवान साधुअ जो स्वरूप धारे उन्हीअ खे विस्पति देवता जी पूजा करण लाइ चयो। हुन सचे भाव सां वीरल भगवान जी कथा पढ़ी कारी ड्राख भुॻड़ा ऐं अमृत संगत में विरायो ऐं पुट जे मुख में बि विधो त उहो हिकदमि उथी खड़ो थियो। ॾींहुं गुज़रियो। विस्पति जी राति आई। वीरल भगवान राजा खे सुपिने में दर्शन ॾेई चयो त हे राजन, जेके पीउ ऐं धीउ तो बंदी खाने में बंदि कया आहिनि से ॿई निर्दोष आहिनि। उन्हनि ॿिन्ही खे जेल मां आज़ादु कर। राणीअ जो नओं लखवार उन्हीअ ई किलीअ में टंगियो पियो आहे। सुबुह जो राणीअ सचुपचु उहो नओं लखवार किलीअ में टंगियल ॾिठो। राजा उन्हनि ॿिन्ही पीउ ऐं धीउ खे जेल मां कढाए सुठा कपिड़ा पहिरण लाइ ॾिना ऐं पंहिंजे कयल अपराध जी माफ़ी घुरी ऐं उनखे पंहिंजो अधराज अधभाग ॾिनई। कन्या खे बि तमामु ऊचे कुल में परणाए ॾाज में हीरा लाल जवार ॾिनई। वीरल भगवान अहिड़ो ई आहे जहिड़ियूं जंहिंजे मन जूं मुरादियूं हूंदियूं अहिड़ियूं ई पूरन कंदो। जेको बि प्रेमी सचे सिक सचे भावना ऐं प्रेम प्रीति सां हीअ कथा पढ़ंदो या ॿियनि खे ॿुधाईंदो तंहिंजी सभई आशाऊं पूरन थींदियूं। सभई बोलियो प्रेम सां वीरल भगवान जी जय। वीरल देवता जी आरती। जय वीरल देवा स्वामी जय वीरल देवा। श्रद्धा भक्ति दे तू, श्रद्धा भक्ति दे तू संतन जी सेवा। ओम जय वीरल देवा। प्रेम सां जेको तोखे अर्ज करे आजी, स्वामी अर्ज करे आजी। तंहिंजे भाव भगतीअ सां, तंहिंजे भाव भगतीअ सां हिकदमि थिए राजी। ओम जय वीरल देवा। विस्पति जे ॾींहुं वीरल जो तोखे ध्याए, स्वामी जो तोखे ध्याए। धन दौलत लक्ष्मी, धन दौलत लक्ष्मी सहजे सो पाए। ओम जय वीरल देवा। सचो सिद्क ऐं निश्चो तो में जो धारे, स्वामी तो में जो धारे। तंहिंजी शोभ सदा थे, तंहिंजी शोभ सदा थे हरगिज न हारे।
जय वीरल देवा, ओम जय वीरल देवा। दुनिया जे पुण दुख खां उहो थिए आजो, स्वामी उहो थिए आजो। रोग मिटी रोगीअ जो, रोग मिटी रोगीअ जो, तन मन थिए ताजो। ओम जय वीरल देवा। तुंहिंजे दर ते जेके सजण अचनि स्वाली, स्वामी सजण अचनि स्वाली। दान वठनि सभु दिलि सां, दान वठनि सभु दिलि सां, कोन वञनि खाली। ओम जय वीरल देवा। जहिड़ी जंहिंजे मन जी तहिड़ी आश पुजा, स्वामी तहिड़ी आश पुजाए। विस्पति भली भली कर, विस्पति भली भली कर, बिगड़ियल कारज बणाए। ओम जय वीरल देवा। तुंहिंजे चरणनि जी रज मस्तक ते लाए, स्वामी मस्तक ते लाए। हो त हमेशा तुंहिंजा, हो त हमेशा तुंहिंजा, गुण थो पियो गाए। ओम जय वीरल देवा, ओम जय वीरल देवा, स्वामी जय वीरल देवा। शरदा भक्ति दे तू संतन जी सेवा। ओम जय वीरल देवा। वीरल भगवान जी वेनती, भजन भैरवी। विस्पति वीर मुते थियो राजी, विस्पति वीर मुते थियो राजी। मातन में करे आए थी न्याजी, विस्पति वीर मुते थियो राजी। पहले पांद गिचिय गले पाया, पहले पांद गिचिय गले पाया। ॾोह गुनाह सबई बख़्शाया, ॾोह गुनाह सबई बख़्शाया। मूंखे ऐबन खां कर आजी न्याजी, विस्पति वीर मुते थियो राजी, विस्पति वीर मुते थियो राजी। कष्ट कटींदे पाप पटींदे, कष्ट कटींदे पाप पटींदे। मोहड़ो माखूं की न मटींदे, मोहड़ो माखूं की न मटींदे। ॾींदे मिंथन शलमो थाजी, विस्पति वीर मुते थियो राजी, विस्पति वीर मुते थियो राजी। दर्शन ॾींदे दरिड़ो खोले, दर्शन ॾींदे दरिड़ो खोले। ऋण में वेंदे राम न रोले, ऋण में वेंदे राम न रोले। कंदे बाबल शल सुलटी बाजी, कंदे वीरल शल सुलटी बाजी। विस्पति वीर मुते थियो राजी, विस्पति वीर मुते थियो राजी। बाज करे वञ बछड़ो ॼाणी, बाज करे वञ बछड़ो ॼाणी। ॼेठल सां थियो सुञ में साणी, ॼेठल सां थियो सुञ में साणी। कट सुरनि जी सभु साजी, कट सुरनि जी सभु साजी। विस्पति वीर मुते थियो राजी, विस्पति वीर मुते थियो राजी। मातन में करे आए थी न्याजी, विस्पति वीर